دا یو دوه درې څلور پنځه شپږ اووه اته دانه د لاس لازم یا الله دا چا پیسې ارلژلې دی خدای چا څخه جاتینه خدای دی غیر अस्सलाम वालेकुम जी असमत लाओ तो से गोरी तेज न्यूज़ बनो कदर मैंने दा रकीबाज भाई ना मी युवा वीडियो कड़ी वा चे दे दुको दे फरियाद न डाका वा ओ तो से लिदली जी दिए खरो किया दे पियो से सारा माड़ी खोड़ला डेरा दे अफसोस खबरा दो नो पमिरली से तसे गुमनाम हीरो दीचे एक दा का वीडियो उकतला बे ये चमीज लगा डेर उता हेरियन लीजे उगोरा मिर्च सोखुरी ओ दिए सोखुरी बे तो से पर स्पेशल पैसे रलाजले द पैसे आवगाना जरा आवाज देता आवगाना नमाइता सरन समता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 द लास्ट जरा रिपी कबीला का वो हुआ गाना دا یو دوه درې څلور پنځه شپږ اووه اته دانه د لاس لازم دي که از دست داوگانه داوگا چې د سرنګ په توبه نظر خوش شو از دست داوگانه کا چې به د داوگانه نظر د نششي یا الله چې چا سمې سره سیک لو سوړي خدای دې خیره څخه جاتینه خدای دې پیرا کې خدای دې دشمنی بادینه مې دا وقوس ہوتی یا الله بیمارونی کرے شي هسپتال شي یا الله تی شفا ورکه یا الله تی رخه سیک مو سپرتیات لی خدای دې په خیر او بل بچو ولارول مې رته ور راسي یا الله سه حالات خراب دي یا الله تی شکه یا الله مې ډېر ګناګوري الله مې ناروزي شه یا الله دې ناروزي شه غونډه مسلمان ناروزي شه یا الله کې رشه هسپتال شه یا الله غون بیمارون شکه یا الله دا چا پیسې ارلژلې دی خدای څخه جاتینه خدای دې غیر پیرا کې یا الله سخ تشای بیمارونی سی یا الله تی رخه माशाल्लाह नंद दौगोना एस दा खबराव का चाटम होते दे माडे रडली एस खुशी में सवेदा बादमा मखसूस आउदा गुजारे सरा शाह कदर मने मिज तो से न योर ब्याज जना मुतालबा काई दा खुद दे पर दमरा मिज कड़ा मिज तो से न मुतालबा कड़िया जे मिज तो से देमरा दी दे पर तरीका काई जे दे पर दे नोस्ती कारोबार स्टार्ट की नो जतो से न योर ब्याज जना मुतालबा का जे देमरा दाशा सेवा से मालगरी दूसरा हेल्प हो किए इंशाल्लाह जब मेरा किबाज भाई सदा आमे पसियरा क तखा पके रमा जे दसरंगे दा वीडियो देव कतला वो पैसे तरलाजले इंशाल्लाह जे मिर दा वीडियो अपलोड काईदा वो गोरी सरंगे नेरा दा से मिर खुशी की उड़ी नाश्ता दी चा खाससी पकड़ी बने बंदे रहमेरी तो सारा देमरा इमदाद काई जे किमा वदामो तो सारा कड़ी दो जे तो दे परा जदा से कारोबार स्टार्ट काओ जे तो पनोस्ता कुना नोसवे ओ खपले बचने दे परा ताजा कारोबार ताजा पैसे का घटे ताजा खुरिए तका इंशाल्लाह जे पक्काम वाक सारा वेत दे दग पियो जे हारो के ना इंशाल्लाह उजिए सही कदर में मिर्च तो से ने इजाजत कोडी पले वाला मेस पर दाला पामन